बड़ा होलै तो का भेलै, जैसे गाछ खिजूर। अरे चरैया के छाहुर नहीं मिले, अरे फलवो लागा है बड़ी दूर रे भैया, फलवो लागा है बड़ी दूर। तो संगी मन तो है सबके शुभ बिहान, जोहार, नमस्कार, है ने। तो आई जे हम तोहिन कभी दोहवा सुनीले हियो, नीटा तोहिन बड़ी बार सुनले हबक, हिंदी में पढ़ले हबक, जखन स्कूले जाइत हबा तखन, है ने, कोनो क्लास में पढ़ले हबा कि बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फलो लागे अति दूर। तो हेटा हम तनी खोरठा में कह दिलियन। तो एकरा बोले के मतलब ई है, एकर में जो है हमरा ई दोहवा के कहे के या फिर गावे के एके मकसद है। एकर में बात बेल है ककर कि खजूर जे गाछ रहा है, खजूर खजूर जे कहा, ताड़ के गाछ है ने, या फिर कोई आदमी के बात करा तो खजूर जैसन जे है लंबा होले का होतो है, जे एक चराई खातिर ओकर में छाहुरो नहीं नसीब है, ओकर में थोड़ा सा ठहरे कोई नहीं पारे, और फलवो इतना दूर रहा है, इतना ऊपरे कि कोई तो खाहो नहीं पारते। तो वह कहले ये हम, और कवि सब भी कहले थी कि बड़ा होले ना होवा है ने, काम बड़ा होना चाहिए। तो यह वाला जो है ना, एकरे से रिलेटेड, एकरे से जुड़ल एक हमीन जो है आज नवा कहानी पढ़बे। का पढ़बे? नवा कहानी। और कौन किताब से? किताब के नाम लागे छाहुर, है ने। सेल तो हम छाहुरिया वाला गनवा गाँव बोलियन ऐसी का, हाँ छाहुर पढ़बे। तो छाहुर किताब हमीन के जे जेपीएस जेसेसिया वाला जे सिलेबसवा है नवा, ओकर में 3 गो कहानी पढ़े के। पहले पूरा किताबे दे देले हलथी, लेकिन आदमी कहती ना ऐसे कैसे हते, इतना ज्यादा पढ़बे, बड़ा विरोध विरोध करल थी, तब संशोधित भेलै। तो ये जे हम इनके छाहुर किताब जे है ने, खोरठा कहानी कर गोछा लागे, एकदम गोछा मतलब कि हुआ ढरियावल है ने। तो एकर में जे हम इनके 3 गो कहानी पढ़े के छाहेर में, छाहेर कहानी किताब लागे ओकर में हम इनके 3 गो कहानी पढ़े के। एक तो पहला कहानी है छाहेर, दूसरा बोनेकलोर, और तीसरा हम कैसे जियब। ये 3 गो कहानी इनके हम इनके पढ़े के है ने। तो चला आज जो है हम इन तीनों कहानी के जो है आज तीनों तो नए हते खत्म, जानो है बड़ी लंबा लंबा रहा है। तो आज जो है छाहेर के जो है खत्म करे के कोशिश करबे हम, देखा ये खत्म हुआ है कि ना। तो लाइन बाय लाइन पढ़ावे थी आज, है ने। हो सके अगर तुहिन कोनो कहबक तो कल सार भी बता सकल हूँ, लेकिन हमार कोशिश रहते लाइन बाय लाइन, काहे कि सभी जगह जो है एकर किताब सब जो है अवेलेबल नहीं रहा है। जितना भी देखा थी बहुत कोई जगह रहा है, बहुत जगह नहीं रहा है। तो लाइन लाइन पढ़ले जो है और बतैले समझैले तो इनके ज्यादा अच्छा समझ में अतो। तो चला शुरू कर रही है ये छाहेर कहानी गोछा जो है खोरठा भाषा के, ओकर में जे छाहेर कहानी पढ़बे ओकर से पहले तनिकुन जो है ई किताबा के बारे में पढ़ लेना बहुत ज्यादा जरूरी है ना। इसलिए ज्यादा जरूरी है कि यह छाहेर जो किताबा है ने, एकर से बहुत ज्यादा क्वेश्चन पूछे के चांस बना है, बहुत ज्यादा इम्पोर्टेंट बात एकर से निकल के आवा है। तो सबसे पहली बात करबे काची, लेखक के बारे में। तो ई किताबा के जो लेखक लागथी के लागथी, चित्रंजन महतो चित्रा जी। कौन? चित्रंजन महतो चित्रा, है ना। प्रेम से एकरा चित्रा कहे थी सब कोई। और बात करिए एकर परिचय के बारे में, चित्रंजन महतो चित्रा जी के परिचय, तो एकर माता के नाम लागेन धनिया देवी। काची? धनिया देवी। पिताजी के नाम लागेन घनेनाथ महतो। जन्म भेल हलै 6 जनवरी 1946 के, है ने। और स्थान कहाँ है? ग्राम पोस्ट लारी, रामगढ़। रामगढ़ जिला में रजरप्पा दने जाए लगा थी डहर है ने। तो रजरप्पा जैसे घुसा थी ओकर से पिछवे लारी बस्ती है दहिना कर, है ने। तो हुए है अखर घर। और शिक्षक बात करिए तो शिक्षा ही कहाँ तक ले ले थी, तो एमए कर ले थी और साथ में बीएड भी कर ले थी। से खातिर ही जे कहा थी प्रधानाचार्य हलथी सरकारी स्कूल के, कहाँ के, उच्च विद्यालय दांतू बोकारो के, है ना। हुए जे हलथी कहलथी प्रधानाचार्य मतलब कि हेडमास्टर, और वहां से रिटायर भे गलथी। अब अगर एकर उपलब्धि के बारे में बात करिए कि का जो है खोरठा साहित्य में लिखले हत, का एकर रचना है, तो एक तो जिंदगी टोह, काची जिंदगी टोह जो है एगो खोरठा उपन्यास लिखले थी, और एक है महराई, काची महराई, ये लागे खोरठा लोक गाथा, है ना, खोरठा लोक गाथा। और एकर रचना भेल है, लेकिन जो है ओकर सिंगरावल पतरावल के काम जो है नखै भेल। कह सकल है कि जैसे हम घर बना ले हिये, घर तो बन जाए ईटा सीमेंट से जोड़ दे हिये, लेकिन जे ओकर में बाद में प्लास्टर करे हुआ है, पुट्टी मारावे हुआ है, रंग पेंट चढ़ावे हुआ है कि नहीं, तबे हमें रखिए गृह प्रवेश, और तब आदमी के काट दे दे हकावे आवा हो घर बन ले। तो वह तर यो जो है एकर 4-5 गो रचना कर ले थे, लेकिन ओकर सिंगरावल पतरावल के जो है काम नखे भेल, कोई दिन में जल्दी है वो देखल मिलते। तो और अगर बात करिए हमीन, तो बात कर हिये का कि एकर में जो किताबा छापले है, छपल है, ओकर में भूमिका जो है या फिर अपन मंतव्य कहा, है ने, ककर ककर देले, तो भूमिका कहा या मंतव्य, तो एके झा के जो है देले। एके झा ककरा कहा थी, डॉक्टर अजीत कुमार झा, है ने। काला थी खोरठा भाषा साहित्य संस्कृति परिषद जो है ओकर निदेशक लगती है ने। रामगढ़ में जो खोरठा भाषा साहित्य संस्कृति परिषद है ने, ओकर का लगती निदेशक, और साथ ही साथ का लगती मौसम विज्ञानी लगती, है ने, मौसम विभाग के विज्ञानी लगती कौन, डॉक्टर एके झा, है ने। और अगर बात करिए प्रकाशक के, है ने, कि किताबा के जो छापले है प्रकाशक, है ने, छाहेर किताबा के, तो वो कहाँ से प्रकाशित भेल है, मतलब कि कौन प्रकाशक लगे छपावे वाला, तो छपावे वाला है खोरठा भाषा साहित्य संस्कृति परिषद रामगढ़ के द्वारा ही प्रकाशित भेल, मतलब छपावे में एकर एखिन के योगदान देल गेल है। तो अगर बात करिए लेखक परिचय के, है ने, तो लेखक परिचय के लिखले थी किताबा में, तो वासुदेव महतो, कौन, वासुदेव महतो जो है लेखक परिचय लिखल रहे किताब में, तो वो सब दिले थे। बहुत सारा क्वेश्चन ये सब से बना है और पूछा भी है एग्जाम में, ऐसा नहीं कि ये सब जो प्रकाशक नहीं पूछ सकल हो, लेखक परिचय नहीं या फिर मंतव्य नहीं पूछ सकल हो, अनपटांग पूछो भी पूछ सकल हो। इसलिए ये सब जो है महत्वपूर्ण है, ये सब के याद करे के लागे और अपन नोट जे तरी भी बना हुआ बनेले जरूर चाहिए। और फिर बात करिए और कौन कौन मंतव्य दिले थे, तो गिरिधारी गोस्वामी और गोविंद महतो, है ने। और फिर प्रकाशन वर्ष कब भेल किताबा के, तो 2007 में। और फिर कहानी के संख्या कर में कै है, तो 10 गो है, कै गो है, 10 गो कहानी के संख्या है। तो इस तरह से छाहेर के बारे में जो है हम इन पूरा बात कर लिए किताबा के बारे में, कहानिया के बारे में ना। किताबा तो एक है छाहेर, लेकिन जो है एकर में फर्स्ट जो कहानी नंबर दिल है, फर्स्ट नंबर 1, ओकर कहानियों के नाम लागे छाहेर, है ना। तो वह वाला के आज हम पढ़ब। तो लेकिन कहानियां शुरू करे से पहले तोहिन से हमार यह दरखास्त हो, यह हमार विनती हो, है ना, कि जरूर से जितना हो सकल हो उतना सब्सक्राइब जे भी कर दिले हा, है ना, और जे ना कर ले हा जरूर सब्सक्राइब कर दिया। और का करिया कि जितना भी अपन संगी मितवा दोस्त यार फुलवा फुलवाइन, है ना, कोनो हन गोयराम भी रहती आजकल का, हाँ रहती गोयराम, तो उ सब के भी फॉरवर्ड जरूर कर दिया, है ना। यह हमार तोहिन से आग्रह हन, निवेदन हन, है ना। जे भी देखो है थबा तोहिन के बेस लागे था तो जरूर करे के कृपा करिया शेयर, है ना। और एक बात कहल चाह हलियन कि जैसे एकर ने पढ़े के मैथ और रीजनिंग भी, अगर तोहिन चाह कि मैथ और रीजनिंग भी तोहिन यहाँ से कंप्लीट करल चाह, तो एक हम जकर बारे में कहलियन राजदीप सर, है ना, ओकरा ले आन पे अपने आदमी लगती, है ना, या फिर अपन कांटेक्ट के लगती, तो कहबक तो वो क्लास दिए ले ओकरा हकेबन, थोड़ा बात करबन, तो जरूर टाइम देती, है ना। अगर तोहिन के लागो हन तो बेस लागो हन तो इनके बता भी दिले हलियन, ओकर वीडियो डेमो जब भी होते देख सकल है। बाकी तोहिन के मर्जी, कमेंट करबक 10-12 जन कहबक तो जरूर ओकरा कहबन थी अपन जो है बतेथी सीजीएल के लिए कैसे रीजनिंग में 20 में तो पक्का 20 लाइन सकल है, इतना हम फुल गारंटी दे। और मैथवो नहीं तो तोहन के 19 और 18 के बीच में तो 18-19 जो है पक्का आ जतुन, ये हमार गारंटी लागुन अगर बढ़िया से पढ़वा मैथ रीजनिंग तो, है ने। तो मतलब कि 20 20 40 40 में 35 प्लस गारंटी लाइन सकल है ने। ये हमार तोहिन से का लागुन, मतलब ऐसी ना कह रहा एकदम विश्वास के साथ। तो चला आज के कहानियाँ शुरू कराइए। अगर तोहिन क्वेश्चन बुझेता तो जरूर कमेंट में बताइए, है ने। तो आज के कहानियाँ अगर शुरू करल जाए, कहानियाँ के छाहे रोलक थोड़ा सा मिटा दही नीला जरूर स्क्रीनशॉट अगर लिए खोजो तो स्क्रीनशॉट लेना, एकरो तो नहीं हम मिटावे ले जाती है ने, ताकि कुछ कुछ वर्ड सब रहे वो सबके लिखे पड़ा है, तो ये सब जरूर तो है स्क्रीनशॉट लेना चाहे लिख ले जाइए। हाँ, लेकिन वो मैथ वाला जरूर एक बार कमेंट करके बताइए, है ने, कि कैसन तो इनके रहतो अगर पढ़े खोजो। बहुत कोई पढ़ ले भी ले ले थी और जो ये सब नवा नवा थी पढ़े खोजो थी, है ने, प्रैक्टिस क्वेश्चन के साथ, तो ओखिन के लिए दरवाजा खोल के हम रखबे, दरवाजा का दिलो खोल सके, है ने। तो अगर तुम चाहो हा तो बात करबे न ओकर से, तो पहले काहे बात करबे फालतू के, वो बेचारा तैयारी करा थी डिस्टर्ब ना दबन, है ना। तो इनका वक्त तो हम मनैबे। तो चला शुरू करिए आज के कहानियां छाहुर, है ना। तो देखा ये छाहर में जो है का तरी देल गेल है। छाहर कहानी शुरू हुआ है जे दिन के जे 12 बजल रहे, कहते दिन के 12 बजल रहे, 12 बजे रौद, 12 बजे दिन, पूरा गर्मी के दिन रहा है ने, पूरा रौद, रौद मतलब पूरा गर्मी, है ने। बैसाख महीनाक दिन दोपहर रौदे बाजले रोहन और मोहनलाल सूरज नारायण के नावा छात घर बनवे खातिर मजौरा में काम करके कलवा खाले अपन अपन घर आवा हलत, है ना। तो कौन चीज महीना हले? बैसाख के, कौन चीज के? बैसाख महीना, है ना, के दिन हले। और बैसाख महीना के दिन जो है दो आदमी, कौन? रोहन और मोहन, है ना, ये दोनों जो है काम करे गलती कहा? सूरज नारायण, कौन? सूरज नारायण जे हलथी ओकर नावा छात बनवले, मतलब नावा छात घर वो बनावल थी, हुए जे काम करल गल हलथी। लेकिन जैसे 12 बज गए तो कलवा खाले अपन अपन घर आवो हलथी। सब कलवा मतलब जाना है का हुआ है? कलवा मतलब कि हुआ है दोपहर के भोजन, जकरा लंच कहिए हम, है ना, वह वाला खाले आवल थी। तो जैसन अकबकी रहन रोहन और मोहनलाल के, वैसन चमचमी गादर रौद रहे बैसाख महीना को। जैसन ओखिन के जो है क्या रहन कि जल्दी जल्दी जेबै और जल्दी जल्दी खाए के फिर साँझ बेरा ले उल्टी बेरा काम करे ले अबै। लेकिन जो रोदियो रहे जे ऐसन एकदम कड़ा रोद रहे, एकदम कड़ा धूप रहे कि ओखिन जो है घरे आवे में जो ओखिन के काम कन्हू कन्हू रुकते रुकते छौरते आवे के पड़ा हलन, है ने। सूरज नारायण नावा छात घर जहाँ बने हले हुआ ले जोदियो एक कोसे ले कमे धूर रहन रोहन और मोहनलाल के घर, मगुर डहरे रौद से बचे ले छहुराए खोजे लागला, है ने। एक कोस से भी कम रहन ओखिन के घर, कहाँ से? जहाँ ओखिन के सूरज देव यहाँ जे काम कर रहा थी, है ने, ओकर सॉरी सूरज नारायण, है ना। तो सूरज नारायण जहाँ जकर घर काम कर रहा थी ओकर घर से और ओखिन के घर जो एक कोस के भी कम दूर हले। लेकिन जे इतना तेज रोदिये हले ने कि ओखिन के बीच में रुकते रुकते आवे पड़ हले। तब का हुआ है कि डहरे ताड़ आर खिजूर कर बोड़ बोड़ ऊंच ऊंच कई गो गाछ रहे। डहर में जो है खिजूर के और ताड़ के बड़े बड़े जो है कई गो गाछ मिला हलन ओखिन के, है ना। लेकिन जो है ओखिन दुयो छहरायल एगो ताड़ गाछे के हेठे पहुंचला, मगुर ओखनी कर ताड़ गाछक छहरे ना तो जुड़ालन ना मन, है ना। कहे कि मतलब ताड़ गाछ गेले, है ना, अगर हम कोई ताड़ गाछ है ना, ताड़ गाछ इतनी रहबे करे, देखा है एकदम सोझे सोझ, है ना, एकदम पूरा लंबा रहा है, जैसे कुछ कुछ फरल रहा है इतनी, तो एकर पतइये वैसा ना रहे ना फैलल रहे तो छौरिया कहते रहते, छौरिया तो इतने कुन ही सामने भर तनी कुन रहा, अगर ये हिने छाया बना है एकर तो इतना कुन छौरिया ओखिन ना बचे पारल थी ना ओखिन के दहिया जो है जुड़ैले के मतलब कि ठंडा भेले, है ने। तनी मनी छहराय तो लागलन मगुर, छहर तो लागलन, तनी मनी जो है छहर तो लागलन मगुर अगल बगल कर गरम हवा ओखिन दुयो के गरमल देही के जुड़वे ना पारले, जुड़वे के मतलब कि ठंडा ना हो पारले। जे अगल बगल गर्मी के दिन में देखा कि कैसन धोक चला है, कैसन गरम हवा बोहा है, तो हवा बोहा से ओकर जे है ओखिन के शरीर जो है ठंडा ना भेलन, है ने। समय वह समय ओखिन ठीन कम रहे, है ने, समय ओखिन ठीन जे रहे का रहे कम रहे, इतना देरी जो है बैठ के कहूँ सथाए के जगह ओखिन के मतलब उतना टाइम ना रहे, खाए के वापस भी काम में जाए के रहन, है ने। खाए के फिर पहले कामे लागे के रहन सूरज नारायण चौधरी के नावा कामे छात बनवे कामे, है ने, यानी मिस प्रिंट भी रहा है कहूँ कहूँ, है ने। तो ओखिन के फिर से खाए के वापस आवे के रहा है सूरज नारायण चौधरी के यहाँ काम करे ले, जे नावा घर बनावत रहा थी, है ने। बोड़ बोड़ ऊंच ऊंच ताड़ और खिजूर गाछे छाहेर छोड़ी ओखिन कुदला घर बाटे, है ने। बोड़ बोड़ और जो है ताड़ और खिजूर के जो गाछ रहा है ने, वो गाछ के छोड़ के जो है ओखिन कुदला सीधे अपन घर दने, है ने, खिजूर सीधे कुदला अपन घर दने, है ने। थोड़के है धुरे पतवार तनी तनी फरके आम जामुन कोरंज और महुआ छोटे छोटे मगुर झबरल गाछ रहे, है ने। थोड़ा देर आगे गल थी वैसे है जो है ओखिन के तनी तनी दूर में सटले सटले जो है 3-4 गो गाछ मिले। कौन कौन गाछ मिला है? आम जामुन, है ने, आम जामुन, है ने, और कोरंज और फिर काच रहा है महुआक, है ने। महुआक बिछे दिन आवे थे, के जहाँ महुआ बिछे हम तो जा ही अब। महुआ छोटे छोटे मगुर झबरल गाछ रहे, झबरल के मतलब कि पूरा डायर पतई जो है ओकर ने भोरल हले, है ने, चारों दने फैलल हले। झबरल ककरा कहती? ऐसे पूरा लदाल रहे, देखले अखने आम के गाछ कैसन फैलल रहे, महुआ गाछ कैसन फैलल रहे एकदम, है ने, कहूँ भी ओकर ने बैठ जी भाग तो कुछ है ना हते। के फोन कर रहे हो? तो ई तरी गाछ रहे तनी खून दुयो रोहन और मोहनलाल हुआ छरेला। अब रोदिया इतने हले कि फिर तनी खून हुआ जाके छौरा गेल थी, है ने, मतलब कि छौरावे मतलब कि छाहुर में जाके खड़ा होल से तनी सथा लागल थी। थोड़ के है अच्छा ई तो है गेल हले। शरीरक थकानी तनी कम हले, जे शरीर में ओखिन के थकान भेल हले उला तनी कम है गेलन, तनी शांति पावला दुनो दोनों के फिर काम मिले, तनिकुन शांत माहौल हलेन, शांत मिजाज भलेन, ठंडा भलेन, तो तनी शांति मिललेन। डीह नजीक पीपर are bore कर गाछ तो रहबे करेन, हुआ किटी खून सुस्ताला फिर खाए पी के उल्टी पहर कामे घुरी गेला। और गांव में जो है ओखन के डीहे में जो रहे, गांव के जो टोला रहा है ओकरा डीह भी बोला थी, है ने। तो डीह नजीके, है ने, नजीके मतलब के सामने, तो डीह के मतलब याद रखिए सब जे खोरठा में रहे थे गांव देहात में ओखिन जाने थे टोला के जे गांव के टोला रहा या फिर गांव रहा है ओकरा डीह बोला थी, है ने, टोला या फिर गांव भी कह सकल है। तो ओखिन के डीह जे रहे ओकर नजके तो बोर और पीपर के भी जे गाछ रहे, है ने। फिर ओखिन जल्दी पल्दी अपन खैला तनी आराम करला, ओकर बाद फिर अपन काम में जे है घूर अला वापस। एहे लेखे सूरज बाबू सड़क धार नावा छात घर बनवे ले आवाजाही करे लागला है ना। रोज रोज आना जाना, सड़क धारे जो है, रोड किनारे जो है, सूरज देव चौधरी जो रहे वो अपन घर जो है नावा बनवो हले छात घर है ना। सूरज बाबू सड़क धारे जो है जाल थी घर ओकर काम करे ले। तब जो है सूरजू बाबू काम चलते रहे है ना। सूरजू बाबू जो है घर बनावे के काम जो रहे वो चलते रहे। 15-20 दिन ले छड़ सीमेंट तो रहे मकिन बालू सिरायल रहे, तकर चलते काम एके बेरा चलन है ने। तो ओकर जगह 15-20 दिन के काम रहे, लेकिन जो है बालू सिराय गेल रहे है ना। छड़ सीमेंट सब रहे लेकिन जो है बलुए जो है कहाँ गेल रहे, सिराय गेल रहे। से ले जो है कम्मा एके बेरा चले, मतलब कि 12 बजे तक 1 बजे तक काम चले और दूसर का बेरा ने उल्टी बेरा काम नहीं चले। फुर्सत रहन दुइयो के, रोहन के और मोहन लालो के है ना। रोहन के भी टाइम ओखिन जगह रहा हले काम करे के बाद और मोहन के भी काम रहा है। दुइयो गते गते गाछक छाहेरे पहुंचला और बैठ के सुस्ता लगला। बैठ के तनी कहते आ अब तनी लागत हो रोहन बड़ी मजा हो ई गर्मी में ई ठंडा my कसम, तो ऐसे सुस्ता थी। और फिर ओखिन दोनों को वहां कहानी चलते, तो कहानी चलते मतलब कि अपन बात करब थी। तो आगे का बात करत थी, रोहन और मोहन दुइयो अपन अपन घरक बात उचावरला है ना। उचावरला मतलब कि अपन बात जे शुरू करला, अपन घर घर के बात है ना, कि हमार घर ई है, ई हो, वैसन हो, हमार घर में ई चला हो, तोर घर में का चला हो, इतरी अपन अपन घरे के बात के जे उचरावल के मतलब का हुआ शुरू करे के है ना, मतलब वो बात के निकाले के, स्टार्ट करे के। कोई बात शुरू करे के रहा है तो ओकरा उचरावल कहा थी। जरूर ये सब लिखते जाइए। तो उचरावल सुस्ताते सुस्ताते मतलब कि आराम से ऐसे करते जाना इन रोहन दा, अरे मोहन बोल ऐसे। तो रोहन पूछले मोहन के, रोहन पूछले मोहन के है ने, कौन ककरा पूछले, रोहन पूछले मोहन के। तो रोहना जो है पूछले ककर से, मोहना से। इला बतिया के जो है याद रख लिया है ने। रोहना पूछले मोहना के, एक कॉपी में भी अपन लिख लिया। तो पूछा है एकदम इम्पोर्टेंट हो कि रे भाई मोहन तो हमर संग माटी काटे हैं, माटी ढोवे हैं, ईटा उठावे हैं, सीमेंटक बोरा ढोवे हैं, गीला और मसाला उठावे हैं, गिलवा और मसाला उठावे हैं, हमरा अपने अपने में बड़ी ताजुब लागे है। का कहा है कि अरे भाई मोहन तो जो है हमरे संगे सब कम्मा कर रहे हैं, माटी काटा ही, ईटा ढोवा है, बालू ढोवा है, सीमेंट ढोवा है, मसाला बनावा है, गीला तीला सब बनावा है और हमरे संग काम करें, लेकिन तकर ने हमरा जो है तौर पर ताजुब लागे। ताजुब के मतलब कि एकदम तोरा तौर पर हमरा विश्वास नहीं लगा है कि तो कैसे जो है अपन घर उर जो है चलाए लागल है ने। ताजुब के मतलब वो है कि विश्वास नहीं होना है ना, अचंभित होना जकरा कहा थी। तो हमरा अपने अपने में बड़ी ताजुब लागे है। तब मोहन जो है, मोहन चुप रहल है ना, मोहना जो है चुप रहले है, कुछ बोलबे ना करे। तब उ रोहन कर सवाले कोनो उत्तर नी देले रहे, काहे कि एखनो रोहन कर सवाल सिरायल नी रहे है ने। मतलब कि जो रोहना रहे शुरू कर ले है से शुरू कर ले है, अब मोहना देते मौका बोले ले तब ने बोलते है, ई चुपे हलक बेचारा है ने, ओकर खत्मे नहीं हवे, सिरेबे ना घरे। वो एकले दू दू ले तीन सवाल एके बारगी मोहन के पूछले जा हले है ने। एकले जो है दू दू ले तीन सवाल, मतलब दू पूछे फिर आगे चल जाए तीन चार गो हेत्र करते करते जो है ओकर क्वेश्चनवा जो है सिरेबे ना घरे। रोहन फिर बोले लागल है ने, रोहन फिर बोले लागल तोर बेटा सब पढ़ल लिखल, कोई बीए पढ़े लागल हो तो कोई मैट्रिक, आर जे छोट हथु ओखिनो स्कूल जावे कर हथु। मतलब कि तोर जे घर में बेटा सब हथु सब पढ़ल लिखल हथु, कोई बीए पढ़ रहा हो, कोई मैट्रिक पास कर ले हो है ना, और कोई स्कूलो जा रहा हो। आखिर तो इतना कैसे संभाले पा रही, कैसे संभाल नहीं इतना है ने, से कहा है रोहना ककरा मोहना के। तब जो है मोहन कते दरी चुप रहे पारतले, इतरी कह रहे तो बेचारा कते दिन चुप रह, कते दरी चुप रहतले। आखिर रोहन कर सब सवाल कर जवाब ओकरा देने रहे है ने। रोहन बोलले जाहले, रोहन जो है बोलले जाहले रुकमेन घरे। तब काहे कि हम ना तो एको गो छुआ के बेस लेखे स्कूले पढ़वे पारलियन ना खियावे पियावे पारलियन। तब रोहन भी बोलते हैं चुपन हुए तो कहा है कि तो इतना सबके पढ़ाई लिखाई रहल हिन, लेकिन हम एक ही है कि हम कोनो छुआ के बेस तरी पढ़ावे लिखावे नहीं पारलिए और जे है क्या करलियन ना बेस तरी से खियावे पियावे पारलिए ना पिंधावे ओढ़ावे पारलिए, है ने। बेस लेखे कहियो बेस पिंधनो ओढ़नी नहीं दिए पारलियन, से कहा है कि मतलब पिंधना ओढ़ना कपड़ा लता जो है बेस बेस ओखिन के ना दिए पारलियन। रोहन बोलते बोलते चुप हो गए, बोलते बोलते जो है कहा गए चुप हो गए। ओकर आँख डबडबाए गेल रहे, डबडबाए गेल के मतलब कि आँख में जो है आंसू आ गेल रहे ककर रोहना के। अब तो ओकर आँखे ले लोर चुए के बाकी रहे, चुए के मतलब कि टिपके के, लोर बहे के, है ने, जो है अब बाकी रहे इतना ओकर जो आँख में लोर पानी जो है भर गेल है। मोहन कुछो जवाब दिए जा हलक, है ने, मोहन कुछो जे जवाब दिए जा हलक, ओकर मुँह ले जवाबक बकार फुटलहो नहीं रहे कि फिर रोहन कांदी कांदी बोले लागल, हमर किस्मते यह लिखल रहे, हमर परिवार के यह लेखे मेहनत मजदूरी करे के दिन बीतवे है तक और यह तरी मोरी माटी के माटी में मिल जा है तक, है ने। से मोहन कुछ बोलतल है कि फिर जो है रोहन अपन जो है शुरू कर दे है बोले के, है ने, और कांदे लागे, कांदते कांदते कहा है कि हमार किस्मत यह लिखल हो, हमार पूरा परिवारे के जो है यह लिखल हो कि मेहनत मजदूरी कर के दिन बीतवे हता और यह तरी जो है माटी में जो है मिल जाए तो मोर के एक दिन, से कहा है रोहना। इतना सुन के मोहन चुप नहीं रहे पारले, इतना सुनले कि मोहन के जो है एकदम अब बर्दाश्त ना हो लगले, अब एकरा कुछ बोले थे सर खाली तखन से भटर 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 कर ले है, कुछ बोलो नहीं तो है और कांदे थे, हैं। ऊ बोले लागल, मोहन कहा है कि रोहन तो कांदा कुंदी है कि इतना सवाल हमर जे पूछले कि हम सुनते सुनते थक गेलौं, कहले तो कांदते कांदते जो है इतना सवाल हमरा पूछ दली रोहन कि हम का हो गेलिए थक गेलियो, तोर कौन सवाले जवाब हम कैसे दियो पार कैसे दिए पारियो यह सोचे लागल हूँ। कहे कि तो इतना सवाल हमरा पूछ दली कि कौन सवाल के उत्तर जो हो जवाब कैसे दियो से हम सोचे लागल ही अभी या फिर सोचे नहीं पा रहा थी। से कहा है मोहन तोर पहले सवाले के जवाब आगू दियो कि पहले सबले पाछुक सवाले के। कहा है कि जे तो सबसे शुरू पूछले हली सेटा के हम पहले जवाब दियो कि तो अभी लास्ट ने जो पूछले सेटा के जवाब दियो, हमरा एकदम समझे में नहीं आ रहा। मोहन लंबा सांस लेके सोचे लागल, ऐसे एकदम लंबा सांस लेके सोचे लागल, कौन मोहना, है ने। तब जो है तनी देर बाद मोहन बोले लागल, रोहन तोय तो जाने ही कि 15-20 बछर पहले हम तोरो से कितना गरीब रही। तब जो है मोहना अपन जो है राज खोला है, जीवन जिए के तरीका के बतावा तो जाना ही कि 15 से 20 साल पहले जो हम तोरो से कितना गरीब हलियो, तो हमर से धन संपत्ति बुद्धि ज्ञाने जबर रहे, जबर के मतलब कि बड़ा, है ने, बेसी या फिर बहुत, है ने, जबर के मतलब का हुआ है बड़ा, बेसी या फिर बहुत, है ने। तो से कहा है कि तोय तो हमर से धन में भी ज्यादा रहे, तोर जगह हमर से ज्यादा धन दौलत रहो और बुद्धि ज्ञान भी हमर से ज्यादा रहो। रोहन हमी भोरल, है ने, रोहन कहे हमी भोरल, मोहन के कहले आरो दाब मिल रही, है ने। तो रोहना कहा कि हमी भोरल मतलब कि हमारे जगह सब कुछ रहे, भोरल के मतलब धन दौलत दिमाग हमारे जगह सब रहे, से कहे रोहन। तब मोहन फिर कहे लागल कि ऊ आगू कहे लागल, है ने, तोय बोड़ गाछक छाहर तरे रहे, है ने। मोहना शुरू कहा है अपन बात, ओकरा जवाब दे है कि तोय जही कहाँ रहे हली बोड़ गाछक छाहर तरे रहे और हम छोट छोट गाछक छाहरे, छाहरे के यहाँ मतलब का हले, है ने। और ये जे बोलले मोहना, है ने, मोहना जे कहले मोहन कि तोय जही एकदम लंबा लंबा गाछ के जो है छाहर तर जो है रहे हले और हम जो है छोट मोट गाछ के छाहर तर जे रहे हलिए। यहाँ गाछ के मतलब का हले जाना, गाछ के मतलब गाछ के छाहर ना है, यहाँ भेले आदमी, है ने, आदमी के संगत। ई गाछ से जो है ककर तुलना करल गेल है, आदमी के संगत से, है ने, आदमी के संगत, है ने, कि तोय जे है काका जोरे रहली, बड़का बड़का आदमी जोरे रहली, हम तो छोट मोट आदमी जोरे जे रह हलिये, है ने। से कहा है कौन, मोहन, है ने। मोहन कर बतिया सिरायलो नहीं रहा कि रोहन बोली उठल, तोर ई बात मतलब कि जे तो पहली बुझा रहली हम बुझे नहीं पा रही, कहे कि तो का कहे चाहे ही मोहन, ऐसा जे बुझबैला बोल रही गाछ छाउर हम नहीं बुझे पा रही। फुरछाय के कहने, फुरछाय के मतलब साफ साफ कहने, तब फुरछाय के कहियो, है ने। रोहन तो है जमींदार बाबू साहेब सूरज नारायण के गोड़ तरे रह, है ना। कहा है अब जो है हम तोरा साफ साफ कहियो, ई बड़का गाछ के मतलब हलो कि रोहन जे तोय जे हले अपन पूरा जिंदगी कहाँ बिता दिली, सूरज बाबू के हिया रह रह के। सूरज बाबू जे हलथी एक जमींदार हलथी, सूरज बाबू ई जे है सूरज नारायण, तो ई का हलथी जमींदार, है ने, जमींदार। तो क्वेश्चन पूछ सकल हो कि छाहेर कहानी में जमींदार के रहे, तो जमींदार के रहे सूरज नारायण रहे, है ने। इस तरह से कहानी वाला क्वेश्चन वाला भी हम लानबा है, पहले ये सब पढ़ाई कंप्लीट करबन तब एकदम एक धैर्य से एक शांति दिमाग से, ना कि सब कुछ बीच में करते करते और बोझा के सब बाइज के हियाँ रह गई, पता चलता कि कोनो कुछ ना भेलो, ना तोहिन के ना हमार। तो इस तरह से ना एक धैर्य से चलबे और सब कुछ कंप्लीट करबे, बस खाली विश्वास भरोसा अपन बनाए के रखिया, जितना भी विश्वास करे था तो इनके विश्वास के हम टूटे ना देबन, इतना हमारे पर यकीन जरूर रखिया। तो कहा है ई मोहन कि तोय जही शुरुए से जही कहाँ रहली, ई सूरज नारायण जमींदार के गोड़े रहली, मतलब कि ओकरे हिया काम करे हली बचपने से, शुरुए से पूरा जिंदगी अपन तो ओकरे ठिन बिता दिले ही। सूरज बाबू मतलब कि सूरज नारायण चौधरी, ओकर बाप बिरजू चौधरी, है ना। ई सूरज नारायण जे हले एकर बाप के नाम का हले, बाप के मतलब कि एकर पापा के, तो बिरजू चौधरी, है ना। कौन, बिरजू चौधरी हले, है ना। तो कहे कि बिरजू चौधरी तोरा जखन हकैथु तखन तोय हाजिर रहेले, कहल थी कि ना कने ही रे अरे तनी रे ई कम्मा है रे, तो तुरते पहुंच जा हले, है ने। हाजिर रहे है के नी बोल, है ने। कहा है कि तो हाजिर रहे हले ओखिन ठीन कि ना, सेटा कह दे हमरा हाजिर रहे हले कि नहीं। तब कहा कि हाँ तखनो और एखनो, वो समय हाजिर रहा है और अभियो हाजिर रहा है, अभियो कुछ कहा थी तो हम तुरते ओखिन के बात माना ही, ओखिन सुना ही ओखिन के बात। रोहन जो है ऐसा उत्तर दिले। फिर आज कांदे काहे लागल है दोसर के देखी के, तब जो है मोहन कहे तो इतना बड़ा आदमी जोरे रहा है तकरम जो है तो आज काहे कांद रही दोसर के देख के, है ने। हमरा देखी के कहे कि दोसर के देख के या फिर हमरा देख के तो काहे कांद रही, तो जमींदारे के संग रहवैया, जमींदारी बुद्धि जनवैया, है ने। मतलब कि जे जैसा जकर जोरे रहते वैसा सीखते, तो जमींदार जोरे रहा हली तो जमींदारी करेल तो सीखल हबी, है ने। तोरो तो जमींदारी लेके हवे के रहाव, तो गरीब हमरो ले गरीब कैसे भय गेले, कहे कि तोरो तो जमींदारी करे के सीख या फिर ज्ञान लिए खलो और वैसने करे खलो, लेकिन तो हमरो से का हो गेली ज्यादा गरीब हो गेली, है ने। मोहन एक सांसे कह के पार हो गेलक, एके सांसे में बतिया जो है पूरा मोहन कहते कहते खत्म कर दिले। तब रोहन चुप रहल, रोहन जो है एकदम चुप हो गेले। ओकर ठिन मोहन कर सवाल कर जवाब जदियो रहे थेथर रोयल नी करल, है ने। कि ओकर बात जे कहले मोहन के तो ओकर अगर आंसरो रहतले, ओकर जगह जवाबो रहतले, तो ओकर जगह थेथरावे वाला काम ना करले, मतलब कि मुंह लगावे ना गेले, ओकर जवाब जे उ ना दिले, है ने। काहे कि वो सच्चाई के बेस लखे जानी गेल रहे, है ने। रोहना जे रहे काहे कि जान गेल रहे कि हमार का सच्चाई हमार का गलती है। रोहन के चुप देख के मोहनो आगू बात नहीं बढ़ावल, जैसे ये बात कहले वैसे रोहन जब चुप है गले तो मोहन भी सोचले छोड़ हटा बेचारा के, है ना, का आगे अब पूछल जाइए या बोलल जाइए। तब जो है रोहन सोचे लागल मोहन तो ठीके कहे, हम हमार बापो और हमार जावल जन्मल सोब, तो जावल जन्मल मतलब कि हमार जे बेटा पुता थी, है ना, वो सब तो अब बिरजू बाबू और सुरजू बाबू वफादारी करते रहली और एखनो करे लागल ही। कहे कि तो सच बात कहे मोहना कि हम, है ने, हमार जन्मल सब तो बिरजू बाबू कर सुरजू बाबू किया का करे है, वफादारी करे है, है ने पहले भी और अभियो ओखिन कर वफादारी करते हमीन के जिंदगी बीत लागल है। ओखिने का वफादारी करते करते हमीन के जिंदगी जो है बीत रहा है। एखनो तो वह काम करे लागल ही, कहे एखनो तो हम वह काम कर रही, हमारे जीवन में कुछ तो बदलाव ये नहीं रहा है। तब फिर कहे जाओ रे फलना हुआ, कहे अपन में बात करे जैसे कि सूरज नारायण है और ओकर जो बाप रहा थी वो सब ओकर घर गले, का का ओकरा आदेश दे थी, का का काम करल कहा थी, सेटा कहा है कि जाओ रे फलना हुआ, जाओ रे चिल्ला हिया, नहायक पानी भोरी दे, पूजा फूल लानी दे, ओकरा हकाय देसी, आज तनी ई सामानवा रोड पहुंचा देबी, काल बेटवा पढ़े जैते ओकरा ट्रेन बैठाई देबी, बस ऑर्डर पर ऑर्डर दे थी। कहियो कहता हमर सीसी घटल है, सीसी मतलब वह खंभवा पगुआ पैंटी, कहे कि हमर कहियो कहा है कि हमर सीसी घटल है, ले आइन दे, है ने, ले 50 गो रुपया ले और तहु 5 रुपया के एक आध पैंटी पी लिहियो, से कहा थी। तब रोहन उबी गेल रहे जमींदार घारे के वफादारी यादे, है ने, मतलब जब ओकरा याद आवे लागले रोहन के कि जमींदार जे सूरज है ने, सूरज बाबू ओकर घरे का हम काम कर ली, सब याद कर करके जे उ एकदम परेशान है गेले, उबि गेले, है ने। तखन मोहन टोकल, तखने जे मोहन टोकले बीच ने कि का करे लागले रोहन, कहाँ हेराय गेले, हेराय के मतलब भुलाए गेले, है ने, भूलना, हेराय के मतलब का हुआ है हेराय, है ने, भूलना या फिर खोए जाना, कोई सपना में खोए जाना। तो कहा कि तो कहाँ हेराय गेले मतलब कि कहाँ खोए गेले है ने, की सोचे लागल है। तब मोहन के टोकले से अचक्के जैसे रोहन कर नींद टूटले, है ना, कोई हमन के कुछ एकदम सोचे थी और कोई हमके टोक देता ऐसे इतना जोर से ना, कहाँ लिए हो, हैं कहाँ लिए, और किताब कहानियां पढ़े चलिए। तो इस तरह से ओकर सपना भी मतलब कि बात जे सोचल है सपना तरी लागल है, जब टोकले तो अचक्के ओकर नींद जे टूटल तरी भई गेले। हम तो एखनो वह काम करे लागल हो, से कहा है कि हम तो एखनो जो है अभियो जो है, एखनो मतलब अभियो वह काम करे लागल हो, हमार मेहरारू और हमार छुआ पुता ओकरे जोगाड़े रहा थी, ओकरे जोगाड़े मतलब कि ओकरे कामे रहा थी, है ने, उ जे कहते से ओखिन के करे ले ओखिन हमेशा तैयार रहती। हमार मेहरारू रहा, मेहरारू मतलब कि हमार जनी, हमार पत्नी और हमार बाल बच्चा बुतरू सब जे हती वो सब जे है ओकरे कामे लागल रहा थी, है ने। कखनू कखनू आपन पेटे के जोगाड़ खातिर सुरजू बाबू और ओकर घरे के लोगे के नजरे बचे के हिंदे हुंदे मर मजूरी करे के खार चलवे लागल हत और हम, है ना, कहा कि कहियो कहियो जो है अपन पेट के जोगाड़ करे खातिर जो है सूरज बाबू के नजर बचाए के, है ने, कि वो कहीं देख ना ले, ओकर चलते जो है दूसर जगह भी जो है मजदूरी उजदूरी कर ही और अपन घर चला रहा जी। रोहन फिर चुप भई गलक, इतना कौन बोले फिर वो चुप हो गए। एखन तक रोहन पूरे उदास है गेल रहे, एखन तक जो है रोहन पूरा एकदम ओकर चेहरा में उदासी छाई गेल रहे, ओकर भीतरे जैसे जागे हले, ओकर भीतर जैसे जागे हले, है ने, मतलब कि कुछ जो है नया सोच नया विचार जागे हले से ओकरा लागले। मगुर मगुर मतलब कि लेकिन दरपिया कोंदा रोआ का विश्वास, है ने, दरपिया के या फिर जो कांदे वाला रहतो घुर घुर हम तो जे घुर घुर बात बात ने कान दे और जे दरपिया रहे ओकर का विश्वास, है ने। तनी देरी आगुओ तो काम ले छुट्टी है लागू बगल के घरवा ढुकल रहे, मतलब कि काम से जैसे छुट्टी होले ओकर से थोड़ा देर पहले, तभी जो है थोड़ा देर पहले कम्मा छुट्टी हले और एक घर जो है वो ढुकल हले, गिलास दो गिलास लेके आयल रहे, है ने, मतलब कि दो चार गिलास जो है पी ले हले। मुंह के गमक ले मुंह ले गमक आवे हले मगुर मोहन कहतले की कहतले, कहे कि कम्मा छुट्टी भले कौन घर गले वहां से 2-3 गिलास जो है मार ले और अले अभियो तक ओकर मुहुआ जो है गमकते रहे, लेकिन मोहना का कहे जाए ओकरा, है ने। मगुर मोहन के तो कहे हतले, कहे कि रोहन सवाल ऊपर सवाल लादले हले, लेकिन जो है मोहना के तो फिर से वो बतिया के कहे है हतले, है ने, काहे कि मोहन जे है सवाल पर सवाल ओकरा पर लादले हले, है ने। तो एकर में याद रखिया कि मुख्य पात्र के रूप में के हती, ई मोहन है। कौन? ई मोहन, है ने, हीरो के तौर पर। कौन? मुख्य पात्र, याद रखिया मुख्य पात्र, है ने। और का पात्र है यो याद रखिया, एक मोहन है, रोहन है, सूरज नारायण के जो है खाली विचार एकर नाम आयल है, एकर कहूँ एकर मतलब कि जिक्र या फिर वार्तालाप के नहीं देखल गया है। यह दोनों रोहन और मोहन के बीच में बात होते रहा है। तो फिर कहा है कि तो लंबा गाछ तरे रहे, बोड़ गाछ तरे रहे, धूर धूर ले फैलल पसरल छाहर देखले, ओकर सोब रकम कर स्वाद चाख ले, है ने। नजदीको मतलब कि नजदीक नजको ले और धूरो ले। कहा है कि तुम्हें तो हमेशा से लंबा और बोड़ गाछ के छाहर तर रह, लेकिन कहे कि मतलब कि बड़ा बड़ा आदमी के साथ रहले, बोड़ आदमी के साथ रहे। जमींदार सब तो बोड़ आदमी रहती, धन दौलत से भरपूर, है ने। पूरा फैलल पसरल मतलब कि ओकर पूरा जमीन जायदाद धन दौलत सब रहा है ने। कहे कि ओकर जितना भी कृपा है, ओकर जे भी काम है ने, सबके तो देख ले ही, है ने, सब स्वाद के चाखले ही, है ने, कि वो का तरीके काम कर रहा है, का तरीके ओकर व्यवहार है, सेटा सब तो देख ले ही, है ने। से कहे तो ढेर ढेर बुद्धि ज्ञान सीख ले, जहाँ ठकाहारी बेईमानी और शोषण करे तौर तरीका देखले सुनले और सीखले। कहे कि तुम्हें ओकर साथ रह रह के, सूरज बाबू के साथ रह रह के काका सीखली, ढेर बुद्धि ज्ञान तोरा मिललो, जकर से तो काका सीखली। ठकाहारी मतलब कि दूसर के ठाके के लिए कैसे जमींदार सब सब ठकबे कर थी, उधार पैसा दे थी और दूसर के जमीन हड़प लेती, बेईमानी करेले, गरीब के शोषण करेले, ये सब तौर तरीका जे तो है का कर ली, देख ली और सुन ली और सीख ली। हमू एगो गाछ तारे रहल सीखल हूँ, कहे हमू जे है एक गाछ तर रह के सीखले ही है ने। उठन बैठन खान पान सुतल जागल हमू एगो छोट मोट पसरल डायर पात झुकल निहरल गाछ तरे बोड़ हेली। कहे कि जे हमार उठन बैठन है ने, खान पान है, सुतल जागल है, हमू जो है एक छोट मोट गाछ जे रहा है एकदम वो पूरा का है पसरल है, फैलल है, एकदम डायर होकर सब झुकल है ने। हमू एक मतलब के एक मतलब डायर और गाछ के एक मतलब कि एक ऐसा आदमी जोड़े रहली है जे हमरा सब कुछ के ज्ञान दिले, खाए ले, पिए ले, है ने, उठे के बैठे ले, बात विचार करे के, इस तरह के ज्ञान हमरा पूरा दिले। और उ जो है पूरा सबके जो है अपन सेवा करे ले या फिर अपन जो है ज्ञान बांटे ले हमेशा तैयार रहा है। वैसा आदमी जो रहे जो हम बचपन से रहा लिए, है ने। से कहा है कौन? मोहन। गाछ तरह मतलब वो आदमी की बात है रहा है ने। ओकरे दोहाय और ओकरे कृपा से आज हम शान से चले भूले, है ने, are रेंगे पारे रागल। कहे कि ओकरे कृपा से, ओकरे सिखावल से या फिर ओकरे काची से, दोहाय, दोहाय मतलब दुआ से, है ने। तो ओकरे चलते जो हम इतना शान से चला ही, भूला ही और रेंगा ही, है ने, बतिया सब एक ही है के। वह हमार ई बुढ़ारी में इतना मेहनत वाला काम करे सिखौला, है ना, मेहनत वाला जो है अभी इतना काम कर रही है हम ई बुढ़ारी में, इटा वह सिखैले थी, है ने। बुढ़ारी में जवानी कर जोश जगावल और उनखरे शिक्षा दान से आज हम खुशी, है ने। बुढ़ारी में भी जो है जवानी के जोश जगाए दे थी, ऐसा आदमी लाग थी, है ने। और फिर उनखरे शिक्षा दान से जो है ओकर जो हम हमरा शिक्षा दिले थी, ओकर से आज जो हम खुश जीवन जी रहल है ने। माटी काटे में हमरा लाज नहीं लागे, कहे कि हमरा अब जो है माटियों काटे जाइए तो हमरा कोई लाज शरम नहीं लागा है। बाजारे सब्जियों लेके जाए में कोनो अपमान नहीं बुझाए। जब सब्जी उब्जी घर में हुआ है तो बाजार लेके जाते आदमी बेचल, तो कहे कि अब सब्जी उब्जी लेके भी बाजार जाए में हमरा का लाज नहीं लागा है ने। बाजारे सब्जियों लेके जाए में कोनो अपमान नहीं बुझा है। घर को कोनो कामे ना तो अस्कत लागा है ना अमनख लागा है ना। कहा है कि घर को काम करे में जो है कोई आलस, कोई अनस के मतलब का है आलस, है ना, या फिर अस्कत के मतलब का है आलस, ये सब जो है नाय लागा है, से कहे मोहन। बड़ी देर से रोहन मोहन कर पारखी भाषण सुनल। बड़ी देर से जे है ई उपदेश वाला जे बात भेलै मोहन द्वारा है ने, ओकरा जे है कौन सुनलै? रोहना सुनलै। अब वहो भूखे प्यासे अनसाय लागल है ने, रोहन भी जे है अब भूखे प्यासे अनसाय लागल, काम कर का बोलथी छौरा रुकलथी तो बात उचर गेलै है ने, तब भूख प्यास भी लागे लागलै। आखिरी पूछी बैठल कौन गाछे के बात करे हैं मोहन, तनी फुरछाय के कह है ने। आखिर लास्ट में उठाए खार के रोहना जो है मोहनस पूछ दिले कि कौन गाछ के बात करे हैं, तनी फुरछाय कहनी हो तो हमेशा एकदम हमरा उलझाए के रखा है, हमरा समझे में ना आवे तो का बोले है ने, पहली तरी बुझावत रहे। तब मोहन हंसी उठल, एकदम हंस ले are कहल का तो नी जाने ही नीम गाछे तरेक देव नारायण चौधरी के। कहे कि नीम गाछ तर जे रहत ओकर घर है नीम गाछवा तर नारायण चौधरी, ओकरा तो नहीं जाने है ने, से कहे कौन? मोहन। तो कहे हाँ ऊ गुरुजी देवा चौधरी सीधा साधा मास्टर जी। रोहन ओकर उपहास करल, उपहास मतलब मजाक करले। हाँ ऊ गुरुजी देवा चौधरी जे एकदम सीधा साधा मास्टर है से है ने, हाँ वह गुरुजी वह मास्टर जी, वह मास्टर जी देवा चौधरी, वह हमार गुरु वह हमार गाछ। कहे कि वह हमार गुरु लागो वह गाछ, गाछ मतलब जे छाहुर दे तो हमरो जिंदगी में जो छाहुर दिए काम कर ले है जिंदगी भर, वो कौन लागे? वह देवा चौधरी गुरुजी है ने। ओखरे छाहेरे हम जन्मली फुनगली, फुनगली मतलब कि विकास भेलक हमर, पनपली आगे बढ़ली मतलब कि है ने, और फिर जवान हेली और बूढ़ा भी हो गली ओकरे ठिना रह रह के। हमर छुआ पुता ओकरे छाहेरे पढ़ला लिखला, एखन अपन अपन कामे लागल हत। कहले ओकरे दिशा से ओकरे इच्छा से जो है ओकरे दया से या फिर ओकरे शिक्षा दान से हमर छुआ पुता भी जो है अपन अपन काम में लाग गल थी और पढ़ले लिखले हथी। ओखिन अपन अपन काम करहत, हमहू अपन जे लागल ही से करते हैं। कहे कि हमर छुआ पुता भी जो है अपन अपन काम में लागल हथी और हम जे करे पा रही से करते ही। ओखिनो अपन अपन अच्छा ये तो हो गए मगुर सुखे ही। कहे कि लेकिन जे हम जे सुखे ही शांति है। मोहन सोझवारी बोलते रहल, सोझवारी जो है सीधा सीधी एकदम बोलते रहले, रुकले नहीं, सोझवारी बोलते रहले मतलब बिना रुके जो है मोहन बोलते रहले। सुख शांति are तकर उनखरे देल लागे। कहे कि जे हमर जिंदगी में सुख शांति है उ के देल लागे, ककर देल लागे हैं? वो गुरुदेव के ही देल लागे, गुरुजी के देल लागे है ने। कतनो कतनो काम करले थकानी नी आवे है। कहे कि कतनो काम करबे तो थकानी हमरा नहीं लागे है। साँझ एक गिलास गरम गरम दूध जे पी ले हिये है ना। कहे कि सीने से थकल रही और जाए बड़ा रात के जो है गरम गरम एक गिलास दूध पी ले हिये। मोध दारू हड़िया आ समय खाले पीले काम नासे है। कहे कि अगर दारू है ने मोद शराब हड़िया ये सब अगर बिना समय के जे पी गले तो एकदम असमय मतलब जखन मन तखन पिए लागले तो ये सब जो है काम के नाश करे वाला चीज लागे है ने। नाम के नाशे है और स्वभाव भी नाश है। अगर तोर व्यवहार जो है वो बदल देता है ने, काम तो बिगड़बे करता है ने और नाम भी खराब होता है। देखा गांव देहात में कहते फलाना के बेटवा तो एकदम दिन भर पी के लड़ा बुड्ढाइल भूलो है, काल वो नलियन गिरल हवे तो काल गड़िए चलते चलते गिर गए हैं, तो आज ओखर जोरे लड़ा झगड़ा कर ले। तो इस तरह से बहुत तरह के बदनामी हवे, दारू पी ले क्या कहना हवे, पूरा नाम जिसका हो जाए गोटे, लेकिन बुरा नाम हवे है ने। सेले एकर सेवन हम नाही करे नहीं करे। सेल कहे कि सब जो है दारू मौत हम नहीं ले। बिहो शादी छुट्टी छिलनो में नहीं, छुट्टी छठी छिलनो छठी हो ने छुआ पुता के कहूँ बिहो शादी हलो तखनो जे हम नहीं पिए ये सब। सर शिकार सोभ हतो हमारे घर में मीट मुर्गा जो है सर मिठाई सब जो है ये सब मीठ उठ सब बनता है ने। मगुर हमार घरे दारू मौद नहीं चलता, लेकिन हमारे घर में जो है दारू शराब हड़िया ये सब जो है नहीं चलता। अगले बगले पराए एक दू के छोड़ी के सबे पियहत है ने। कहे हमार अगल बगल जे भी पड़ोसी थी एक दू जन के छोड़ के न तो सब पियहत है ने। और चुआबो करहत दारू चुआवत देखन तीन तलन चुआवत थी, जेटिन के घरे बना है, चाहे जे देखले थी गांव देहात में सटा जाने थी तीन तलाक मतलब। तो कहा कि पीबो घरा थी और फिर बनेबो घरा थी और बेचबो करा थी, मकिन मांझे मांझ झगड़ा झंझट होते रहा है। लेकिन जो है बीच बीच में मांझे मांझे मतलब बीच बीच में जो है उखिन के लड़ाई झगड़ा होते रहा है। सर सिपाही आते जाते रहा हथिन, है ना। अब दारू बनावे के ई तो गैर कानूनी कार्य लागे से खातिर पुलिस के भी आना जाना रहा है। ओखिन के सब शोभन सेले ओखिनो तोर तरी हत, कहे ओखिन के सब शोभन मतलब दुनियादारी से कोई मतलब ना है, इज्जत उज्जत का हो रहलो जा रहलो घट रहलो ओखिन से कोई मतलब ना है, सबके ओखिन बेसे समझती से खातिर जे ओखिनो जे है थी तोरे तरी हथु, है ने। मोहन अपन घर दूरा खाल सुनवे लागल। तखन जे फिर मोहन अपन घर द्वारा के हालचाल जे है समस्या जे है या फिर अपन जिंदगी के बारे में जे है बतवे लागले। बोलते बोलते मुंह बथे लागले तखन तनी देरी खातिर चुप है गेल, है ने। इतना बोले लागले मोहन के बदले बोलते ओकर मुंह जे है बथे लागले, ओकर बाद जे है तनी देरी बाद जे है उ का है गेले चुप हो गेले, है ने। बप्पा 1 घंटा हो गेले हो, 1 घंटा हो चल। तो अभी तो बड़ी लंबा कहानियां है, हमरा लागे है कि आज जे है नहीं कंप्लीट होए पाते तो कल बिहान कंप्लीट करबै, है ने। ओकर बाद जे है रोहन उठी के खड़ा है गेल, है ने। चाल भाई बड़ी जोर भूख लागी गेल है, कहा कि चाल भाई आज इतने हमरा पकाओ, है ने, बड़ी जोर से भूख लाग गेल है। तो कहे हाँ चल हमरो पेटे मूसा कूदे लागल है। तो मूसा कूदे लागल है यहाँ मुहावरा लागे है, पेट में चूहा दौड़ना, हिंदी में हम पढ़ाई है ने, बहुत जोर का भूख लगना। तो वह कहा है कि पेटे मूसा कूदे लागल है, पेट गड़गड़ाए लागल है, से कहा है मोहन। मोहन उठी गेल। यहाँ जो है एक यहाँ एहो पॉइंट के याद रखिया जे कि ई बात के क्या कहल है, ई कहानी में क्या कहल है, या फिर ई बात कौन कहानी में लिखल है कि हाँ चल हमरो पेट मूसा कूदे लागल है, पेट गड़गड़ाए लागल है। ऐसा छोट छोट जो वाक्य रहा है ना बहुत इंपॉर्टेंट रहा है, क्वेश्चन जो है इस सब से उठा के पूछ देवल जा है, कौन ककर से कहले है ने, ई कौन कहानी के सेंटेंस लागे है ने, इस तरह से क्वेश्चन रहा है। मोहन उठी गेल, यह पहाड़ एगो ताड़ी वाला पार हेल जाहले। तखने जो है ताड़ी वाला ताड़ी दे गाना ना एक लागे एक कहानिया में जो है एगो ताड़ी वाला जो है अपने साइकिल ने या फिर गाड़ी ने हते, उस समय साइकिल हते तो साइकिल से ताड़ी ले ले जात रहा है ने। ताड़ी वाला के देखी रोहन पूछल कुछो बचल खुचल हा हो, कहा है कि कुछो बचाए उचा के रख ले, ताड़ी उड़ी बचल हा है। तब कहा कि बचले है कि अखन ई, है ना, कहा है कि अखन ले यहाँ तो बचले है, ई गांव शुरुए कहाँ कर ले हिये, कहे कि ई गांव में तो अभी शुरुओ नहीं कर ले। ताड़ी वाला बोलल है ने। तब जो है कहा दे एकाध गिलास तनी प्यास मेटाबे, कहे कि एकाध गिलास तनी दे प्यास लागल है मेटते तनी। रोहन ताड़ी वाला के हकावल, है ने, ताड़ी वाला के हकले रोहना। रोहन सटा के 2 गिलास ताड़ी सोंठ ले तनिके में, एकदम जो है इतना जल्दी जो है वो 2 गिलास ताड़ी जो है पी गए। मोहनो के प्यास लागल रहे, मोहना भी हुआ रोज ने बैठल रहे तो ओकरो प्यास लागल रहे, ओहो मांगले, ओहो जो है पिए खातिर मांगला, लेकिन का मांगा है, कहा है बाबू एकाध गिलास पानी हो तो हमरो दे, हमरो बड़ी जोर प्यास लागल है। कहे कि अगर तोर जगह पानी उनी हो तो ला दे हमरा पियली, ताड़ी उड़ी हमरा पियले नहीं दे, है ने, ताकि हमरो जो है तनी प्यास लागल है तनी मेटेबे से कहा है ने। तो फिर आगे कहा है कि ताड़ी वाला बोलल बाबा हमर ठीन बेस पानी तो 2-4 गिलास है, 1 गिलास पानी ले बेसी नहीं दिए पारबो। कहा है कि हमारे जगह तो 2-4 गिलास पानी बचल है से खातिर जो है तोरा हम 1 गिलास से ज्यादा पानी नहीं दिए पारबो। ताड़ी हो जते पारबे हाथ धोए के पानी 1 बाल्टी है ने, बोल का चाहे। कहा है कि यहाँ हमारे जगह पानी तो ढेर न खाओ, लेकिन जो है ताड़ी हो जते पिए पारबे पी सकल है, खाली हाथ धोए के 1 बाल्टी हमारे जगह पानी हो, बोल का चाही तोरा का चाही। तब कहे बाबू हमरा 1 गिलास पानी दे, हमरा मंजूर हो, बदला में तो एकरो दाम लेवे तो मगुर 1-2 गिलास पानी पियाओ। कहे अगर तोरा एक दो गिलास पानी हम तोर से पिया हियो तो पैसा लियल खो जाए तो वह सही, पैसा ले ले लेकिन हमरा एक दो गिलास पानी दे पिए ले, है ना। मोहन प्रेम से ताड़ी वाला के बोल रहे फुसलावल, है ना, बहुत प्रेम से बोल रहे कि देख ने ऐसा बात हो कि अगर तोरा पैसा लिए के मानो तो ले ले, लेकिन दो गिलास हमरा पानी पिए ले दे, एक दो गिलास। दुइयो संगी संगी दो गिलास पी के आत्मा जुड़ावल, मतलब अपन जान के ठंडा करल थी, है ना। कौन वो दो गिलास ताड़ी पीले और दो गिलास पानी पीले, मोहन पीले दो गिलास पानी और दो गिलास ताड़ी पीले कौन, रोहन, है ना। रोहन ताड़ी और मोहन पानी पी के ताड़ी वाला चल गेल, मोहन से पानी के दामो नहीं लेल। ओकर बाद जो है ताड़ी वाला चल जा है और मोहन से दो गिलास जो पानी पीले रहे ओकर कछु नहीं ले है। दुइयो फायर बैठी घुरला, फिर जो दोबारा ओखिन बैठ गेल थी, है ना। भूख प्यास तनी देरी खातिर मेटाए गेलन, थोड़ा देर खातिर जो ओखिन के जब भूख प्यास लागल रहन वो चल गेलन। झबरल तेतर इमली गाछ तरे दुइयो निंदाए गेला, एकदम झबरल गाछ रहे इमली कर तेतर के, है ना। इमली मतलब तेतर, तेतर मतलब इमली, है ना। दुइयो हुआ आराम से सुतल थी, ठंडा हवा बहल है, निंदाए गेल थी। नींद टूटलन तखन साँझे 5 बजे हले, नींद टूटलन तखन कते बजे हले, साँझ के बजे हले शाम के 5, है ना, शाम के 5 बजे हले साँझ के, है ना। तब मोहन रोहन के चलावले, है ना। तब जो है मोहन रोहन कहले चल भाई चल, है ना, चलावले मतलब उठ। तब कहा है मोहन चाल गोतिया आओ तो चाल घर, है ना, कहे कि अब तो घर चल गोतिया साँझ हो गलो, देरी हले छुआ पूता अंदेशा में पड़ी जाता, दिनहू खैले नी गेल ही से ले चल, है ना। कहा है कि अब साँझ हो जतो, देरी हो जतो तो घरे जो है छुआ पुता थी वो सब जो है परेशान हो जती, अभी तक जो है बूढ़ा नखाई आयल कखन अते कहाँ चल गए, है ना। और दिनहू जो है खैले पीले नेखिया से ले चल उठ घर चल। तो ये तरी जो है ओकिन दोनों फिर वहां से उठा थी, है ना। तब कहा है वो कि ठीक है कहे गोतिया, रोहनो जो है दोहरावल, है ना। रोहना भी कहा है कि ठीक है कहे गोतिया, दुइयो एक एक खाटे के जायत भाई रहत मगुर रहे हला दोसर दोसर टोला में, है ना। तो दुइयो जो रहती एके खाट के मतलब कि एके जहर के जो है एके खानदान के रहती गोतिया भाई, लेकिन जो है ओखिन जो है अलग अलग टोला में रहा हलती। तो ई तरी जो है ई कहानिया के आज इतने तक रखबे, काहे कि बहुत देरी हो गए और ई देरिये जो है इतना एक जी का कंप्लीट करना ठीक नहीं है, तो दो पार्ट ने बनेबे, काहे कि ई ला खैर खाली लंबा कहानी है, ओकर बाद छोट छोट है। तो मिलाइयन तो से एक दूसर पार्ट में, तब तक के लिए जोहार कहियो, नमस्कार कहियो और लहियो आज लिए विदा, है ना। मिलबन तो से काल। तो एक से पहले एक बात कहब, उनके चैनलवा के जरूर से सब्सक्राइब कर दिया और चारों गोटे फैला दिया, तनी शेयर कर दिया अपन संगी साथी सब जगह। तो मिलाइयन तो से एक दूसरा पार्ट में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड।